तो जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के अन्नू। और मैं आप मन के रितु। तो स्वागत है संगवारी हो आप मन के हमार एक अउ नवा व्लॉग में। तो आज हरे संगवारी हो दो झन ट्विंस बेबी के हैप्पी वाला बर्थडे, जो कि हमारे घर के जस्ट पड़ोस में ही रहिथे। ओकर वीडियो आप मन पहले भी देखे रहे हो। शंकु बेबी मन के आज जन्मदिन हरे संगवारी हो, तो ओकरे जन्मदिन सेलिब्रेट करे बर हमन जात हन ओकर मन के घर में। ओकर नाम ला हम प्यार से शंकु करके रखे संगवारी, लेकिन ओकर मन के निक नेम हरे, मस्त प्यारा नेम है ओकर मन के नाम। एक झन के अनन्या नाम है और एक झन के आराध्या नाम है। नाम ला नहीं बताते हैं। अरे नाम मोला मतलब पता ही नहीं है संगवारी हो, मतलब पता है लेकिन कंफ्यूजन रहिसे कि दोनों झन के आ से है तो का हरे इसे करके। तो फिर चलो संगवारी हो, चलथन हमन ह, बने रहो कंटिन्यू वीडियो में। और वीडियो पसंद आई तो वीडियो ला लाइक कर देना, शेयर, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर देना। चलो चलथन फिर। तो मैं ह आज बेबी मन के जन्मदिन के उपलक्ष्य में बनात हूँ संगवारी हो होम मेड केक। और ये वाला केक ला संगवारी हो मैं ह अभी जस्ट पकड़े हूँ 2 घंटा पहली, तो वीडियो नहीं बना पाहूँ संगवारी हो। तो केक ला पूरा कंप्लीट बने के बाद में वीडियो बनात हूँ, काबर के एकदम हड़बड़ी के साथ बनात रहे हूँ संगवारी हो, शाम तक देना है करके, है ना। और आप मन देख सकते हो संगवारी हो, मैं ह मस्त छोटे से डॉल केक बनात हो। और डॉल के जो फ्रॉक है संगवारी हो, वो ह वाइट और पर्पल कलर में है, जो कि बहुत ही ज़्यादा प्यारा और मस्त छोटे से दिखत है संगवारी हो, बहुत ही ज़्यादा प्यारा लगत है। और आप मन ला कैसे दिखत है संगवारी हो, ओला कमेंट करके जरूर बताहू, है ना। और देख सकते हो पूरा डॉल केक पूरा कंप्लीट रेडी हो गए संगवारी हो। बालाजी फैंसी स्टोर से आ हन और गिफ्ट देखत हन हमन ह। और ये दे लइका मन ला देख सकथो, 200 पकड़े हे और ये ह 100 रुपया पकड़े हे। संगवारी हो दोनों ट्विंस बेबी बर देख सकथो, दो झन अहू मन निकल गए सेम सेम। ये दे शंकु बर हे अउ ये ह मंकू बर, दोनों बहिनी बर निकल गए दो ठो गिफ्ट। एक झन 200, बड़े बहिनी 200 पकड़े हे और छोटे बहिनी 100 रुपया। और एती बर देख सकथो, ओहू मन गिफ्ट पैकिंग करवात। ओकरेच घर जाहू ना रे तुमन भी, शंकु यहाँ। अहू मन शंकु घर जाही संगवारी हो, ए मन भी डॉल पैकिंग करवात हे दीदी के पास। अरे हो, हर चीज ला हमन ला दो दो ठो देखे ल पड़त हे, काबर कि जुड़वा बहन के बर्थडे हरे तो। और देख सकते हो बहुत सुंदर सुंदर हेयर बेल्ट है लड़की मन के, मस्त बेबी मन के, और बहुत सुंदर सुंदर है संगवारी हो। और ये वाला पर्स ल देख सकते हो, मस्त लाइट जलत है और बहुत प्यारा लगत है। और काला लन संगवारी हो समझ में नहीं आते, देखो इतनी बहुत सारा खिलौना भी निकलवा डरे हन। चल बता। और ये देख सकते हो पिंक कलर में भी बहुत सुंदर हवे हेयर बेल्ट। हरे हरे जीप, ये देखो। बच्चा मन के एक से एक खिलौना आथे संगवारी। हरे छोटे गाड़ी, ट्रक हरे हा ट्रक। तो संगवारी हो, हमन जात हन बर्थडे पार्टी में और देखो गिफ्ट मन रेडी है। ये दे, एक झन बेबी बर डॉल केक बना हन और एक झन बेबी के लिए हमन गिफ्ट ले हन। यहाँ पे कैसे ये टाइप वाइट वाइट के लग गई था। हाँ। और एक झन बेबी बर गिफ्ट ले हन संगवारी हो। चलो फिर बर्थडे सेलिब्रेट करथन, कंटिन्यू बने रहो वीडियो में। केक ला देख फोटो ले, बहुत ज्यादा खुश हो गए केक ला देख के। और भाभी के घर ये वाला हरे, यहीं जाबो हमन ह बर्थडे सेलिब्रेट करे बर। चलो चलथन फिर। ए शंकु के मम्मी। मनीषा। ममता कहाँ है? हेलो। अरे ती राखी। हमन तो अनन्या बेटू की बर्थडे सेलिब्रेट। ए, नुकी तानी ताई लगा ना। ए, कैसे? फुग्गा फोड़त हस? अब आना, ठीक है? हाँ, अब आना तो मत। तू जा, जा। ते काबर जात हस? कब जल्दी? खाना भी खाना, खाना दे। जा, लाइव, लाइव चला दे कैसे? और आज हरे संगवारी हो बेबी मन के फर्स्ट बर्थडे, और यहाँ पर बहुत ही ज़्यादा माहौल बन चुके हे। और बेबी ला देख सकते हो संगवारी हो, बहुत ही ज़्यादा रोवत हे, चुप होए के नाम ही नहीं लेवत हे, काबर कि भीड़ भाड़ बहुत ज़्यादा हो गए हे ओ वजह से। और ये हरे संगवारी हो बेबी के मामी, जो कि पाँव पखार के अपन भांजी मन ला भेंट स्वरूप जो गिफ्ट ला हवय, बर्थडे गिफ्ट, ओला देवत हे। ये, happy birthday, happy birthday to you. Shanku baby ला जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। बहुत ज़्यादा रोत हे आज। एकर किसी वाइट एक केक मन कतना महफिल ला देख के थोड़ा सा ना उदास होवत हे। मात्र बेटी दे दे गिफ्ट। हाँ, एती अंकित तो जान दे का खुशी के मारे ठिकाना नहीं, कैसे अंकित? पकड़, पकड़, बेटी, पकड़। बेटी, पकड़, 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 पकड़। यार। नाश्ता मिल गया हमन ला बर्थडे के। ये अरे, अरे, अनन्या फिर रोए शुरू हो गया। आज एमन एकदम ज़्यादा परेशान हो गए रोए के मारे। यही देगा। नाश्ता चलत हे कर मन के देख। देख, गबर गबर चालू हो गई। संगवारी हमन बर्थडे बर्थडे विश कुछ नहीं करे हे, यहाँ आके सीधा करे हन दीदी सुबह। करे हो? चल, करे हन कहा करे। अब अंकित ला देख, अंकित तो खुशी के ठिकाना नहीं है। अरे छोटे छोटे खिला अटक जी, अभी एकदम खुश हो गए वहाँ। ओतका टाइम ज़्यादा भीड़ ला देखी तो एकदम रोवत रहिस। संगवारी हो, ये हरे अनन्या, अनन्या हरे क्या आराध्या हरे? अनन्या। संगवारी हो, दोनों के नाम ए से स्टार्ट हो। ये देख झन में पहा अनन्या अउ आराध्या। अउ कौन अनन्या हरे तो मोला भी नहीं पता, लेकिन अनन्या अउ आराध्या हे दोनों बहन दे। अभी ये भी चुप है ना बेटा, ना? खुश है अभी। केक और गुलाब जामुन के नाश्ता मिले हे और हमन सब झन यहाँ पर नाश्ता करत बैठे हन। अउ दुर्गा, कैसे लगत, मजा आत हे? हाँ दीदी। हाँ बिट्टू, मजा आ रहा है कि नहीं? आ रहा है। एकदम ज़्यादा मजा आत संगवारी हो। माइक मार दीदी। माइक दिखात हे। बेबी भी नाश्ता करत। अपन बर्थडे के नाश्ता खुद निकाल निकाल के खात हे। शंकु, शंकु, शंकु। नहीं छुआ तो, नहीं छुआ। ए दे बिट्टू, ए दे, ए दे। हैप्पी बर्थडे बिट्टू। ए दे गिफ्ट। हैप्पी बर्थडे शंकु। सुन ना, का कहाथे, डिस्टर्ब मत करो कहाथे। मैं खात हों तो डिस्टर्ब मत कर, गिफ्ट बाद में पकड़हूँ कहात रे। हाँ, गिफ्ट ला बाद में पकड़हूँ कहा संगवारी हो, खाए के नाम से रोवत हे। वाह शंकु, अभी नहीं पकड़ों कहा गिफ्ट ला, डिस्टर्ब मत कर कहा। तो हमन एती बर अब स्वादिष्ट स्वादिष्ट खाना वाना खाने वाले हन। अपन के बहुत ज़्यादा बातचीत चलत संगवारी हो। वो भी ऑयली के बारे में, ऑयल के बारे में। ऑयल के बारे में बातचीत चलत हे। पूरी के बारे में। आ, एती अंकित पोरसत हे, पोरसत पोरसत थक गेस कहाथे। संगवारी हो, एदे गाय हे, खीर पिया। शंकु के दोनों बुआ मन पोरसत संगवारी हो। खातिरदारी करत हे शंकु के दोनों बुआ मन ह, देख सकत हो। बस, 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 ये मोर हरे। मन बहुत ज्यादा खा पी के बहुत ज्यादा हालत खराब हो गया। अंकित बहुत ज्यादा पोरसिस बांटिस हे। संगवारी हो, इतना देर तक एकर मन के में एनर्जी नहीं रहिस हे, अब खा पी के एकर मन के, हम सब झन के में एनर्जी आ गई। अब अंकित तो फुल एनर्जी वाला हरे हे, पूरा खाना वाना परोसिस हवय हे, और सब यहाँ गप सप में लगे हे। तो हमन हा बर्थडे सेलिब्रेट करके आ गेन संगवारी हो, बहुत ज्यादा मजा आइस हे। और यहीं पर घर के पास में ही गे रहे हैं, तो फट से तुरंत आ गए, कहीं नहीं, बस वीडियो बनात हूँ। तो आज के ब्लॉग वीडियो बस यहीं तक हे संगवारी हो, फिर मिलबो एक नवा ब्लॉग में। तब तक बर राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब एती बर ए मन ह बाहर में निकल के बहुत ज्यादा बातचीत करत हे। चलो मिलबो एक नवा ब्लॉग में, तब तक बर राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो हमन आहा सानू बेबी के बर्थडे में, और देखो केक खाए नहीं, वो गिफ्ट ला हन ओला पहली से निकालत हे। सानू, सानू, ए सानू। और यहाँ पर आरती वगैरह लेबो और सब झन यहाँ पर हे। अरे हरे सानू के मम्मी, मतलब हमर चाची। और यहाँ पर बर्थडे सेलिब्रेट करबो। और केक, केक, ए, मोबाइल धर के। अरे हरे बर्थडे केक संगवारी हो देख सकथो। सानवी लिखे हे, मस्त तितली वितली के साथ डेकोरेशन करे हे, बहुत सुंदर लगत हे। जा दादी ल बुला ना रे। सानू, happy birthday, happy birthday, happy birthday रे। Thank you बोल, thank you बोल। दिखा, हाथ दिखा, जल्दी दिखा, जल्दी जल्दी दिखा। हैप्पी बर्थडे, thank you बोल। अभी thank you बोले के मूड नहीं है अभी, अभी ओकर ध्यान पूरा केक कटिंग में है। ऐसा नो सीधा हो, काट लिया था, खाए पर हो गया तो बने बने। Happy birthday to you. सीधा, सीधा। कितना बजे? सानू, केक कितना बजे काटेंगे? अभी चलो। वो जना तो भाग गई। भाग गई थी उठ के। बार बार दिल ये गाए, सानू जियो बहुत। Happy birthday to you, Sanu. Happy birthday to you, Sanu. Happy birthday to you, Sanu. Happy birthday to you. आए झूलना झुलाए बर। गाल वाला मत लगा यार, कैसे वाली बात है। जय कर दे बेटी, जय कर दे। जय कर दे सब, जय कर, जय कर। एक वाला है। जय कर दे, पापा। नहीं, नहीं। है बोल रही। है, बड़ा पापा करे, बड़ा पापा करे। और तोर मम्मी रे। दीदी, मम्मी खवा दे, मम्मी। तोर मम्मी बड़ी। दे वाला यहाँ खा ले, खा ले। वाह, खवा दी। ले तो खा ले। जूठा हो गया। बुआ ला। एमा खड़े हो जा। चल, खड़ा हो, खवा, खवा, चल। मोला। मोला। सानू, दुर्गा दीदी। सानू। नहीं, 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 बाद में। सानू। मैं बाद में खाऊंगी। दीदी वाला खा। सानू, तोर बर्थडे है तो तोर कैसे लगा? मैं बाद में खाऊंगी। सानू, तोर बर्थडे है तो तोर कैसे लगा? सानू, सानू, सुन तो, तोर बर्थडे है तो तोर कैसे लगा? बता। बस, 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 बस। रुक जा, पूछबे थोकन फिर। सानू। बाद में, बाद में। भैया खा, भैया। सानू, अरे सानू। ये बड़ी मम्मी तरफ से जबरदस्त वाला गिफ्ट है। सानू, तोर बर्थडे है तो कैसे लागत बेबू? बता जल्दी। अच्छा लागत। अच्छा लागत। अरे वाह, बहुत खुशी लागत है। कितना ठो अंडा फूटा सिर में? अंडा कितना ठो फूटा? हैं? नहीं चाटो। हाँ, तो अच्छा, केक अपन खाओ, यहाँ पर हाथ हाँ, तो नहीं चाटना का। केक काट के खाऊं के करे हो, केक काटो का। सानू केक खवाते हैं। सुन ना। ए, सानू, सानू। रुको, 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 रुको। एला दीदी दे। अब एला कोन दे पकड़े तेला? बड़ी माँ। बड़ी माँ दे। अबे केक, केक, अबे केक वाला काकर बर्थडे वाला है? ए मन लिस। ए मन लिस हे। ए मन कोन हे? ए मन कोन हे, त बता ना। दीदी केक। और वो गरीबी। अबे कपड़ा कोन लिस पहने तेला, जल्दी बता। वाह। बेइज्जती करा दी रे बाप। बर्थडे गिफ्ट, बर्थडे गिफ्ट बुआ के तरफ से। और सानू के बर्थडे ह संगवारी हो, अनन्या आराध्या के बर्थडे के जस्ट बाद रहिस हे, तो व्लॉग ल मैं एमा ऐड करके डाल देंव। और यहाँ पर चलत हे हमर सानू के बर्थडे के फुल पार्टी। तो आज के व्लॉग वीडियो बस यहीं तक हे संगवारी हो, फिर मिलबो नवा व्लॉग में। तब तक बर राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।